मंदोदरी ल हरण करके लेगत रहा, रावण दू पांखी चीर दिन, दू झन कन्या बन गे। एक झन के नाम तारा अउ एक के नाम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कहे लगे, अरे हमन साधु अन जी, इहाँ ले उहाँ घुमात रथन, कहाँ-कहाँ ए कन्या मन ला घुमाबो? तब कइसे? एला कोनो राजा ल दे देथन। तो समय में राज कोन करत रहा जंगल में? मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मैदानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा। हाँ, विश्वकर्मा के तीन बेटा, एक बेटी। हाँ, सबले बड़े बेटा मैदानव, दूसरा नंबर के नल अउ नील, जे भगवान राम बर, हाँ, सेतु बनई, पथरा वाला। उफलाए वाला का? सुकुरदुम हो जाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ सिर्फ चमत्कार नहीं भाई, राम नाम लिख दे, फट ले जुड़ जाए वो पथरा, अउ उफला जाए। एला देख डारिन लंका वाला मन, लंका में दहशत फैल गे वा, जे आक्रमण करत हे राजा बड़ा चमत्कारी भैया, कइसे वो पथरा उफलाथे कथे। लंका में सब तहलका मच गे। मंत्री कहे लगे रावण ल, महाराज, कइसे? वो तो पथरा उफलाथे तेमे, ततकी चला देख के हमर, हाँ, लंका वाला मन के मनोबल ह कम होथे। कइसे करब? रावण कथे, उसमें कौन से बड़ भारी बात, हम भी उफला देंगे, किहिस गा। अउ कहीं नहीं जाने ना रावण। ऐलान होगे, चलो, चलो, हमरो लंकापति रावण हा समुद्र में पथरा ल उफलही हो। आई, कइसे उफलही दई? चल तो कही। सब गीन अउ पथरा ल सही म धरिस गा। वो राम नी लिखिस ओमे। हाँ। रावण धरिस पथरा ला, अउ पथरा ल धरिस अउ जइसे वो समुद्र म मढ़ाय ल धरिस, ढिले ल धरिस ना, तब कहे लग गे, अरे पत्थर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जड़ चेतन हर जीव में भगवान के निवास हे, अउ तोला राम के सौगंध हे, बुड़बे ते किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं रावण ढिलाथों, लेकिन तोला राम के सौगंध हे, बुड़ जबे ते किहिस नी, वो पथरा फक ले उफला गे ददा। क्या बात है सर, क्या बात है सर। लंका में, लंका वाला मन कथे, हमरो राजा उफला डारथे यार का। हमरो राजा उफला डारथे, लंकापति रावण की जय हो कहा। देख, अउ काकर नाम से उफला हे? राम के नाम से। हे नी? त सबले राम के बड़े भगत कोन हरे? रावण हरे। अउ हम मतलब एते, वो लीला करे बर रावण बने हे जी। वो तो जय अउ विजय अगले जनम के पार्षद हे भगवान के। लीला करे बर रावण बने हे भाई। त आजकल हमन उसने, हाँ, दसरहा के दिन कोनो रावण बन गे लीला में। अउ लीला के रहत ले रावण हे, अउ बिहनिया तरिया म नहाय ल गे हे ओहा, अउ ओतकी जुवार कहि देथे, "अरे रावण कबे नी, ओ घटोना के पथरा म तोर मुड़ी ल फोर दे।" लीला म रावण अउ ओहा नहात हो त थोरे रावण। कइसे? त उही बात तो हे, अउ का हे? हमला समझाय बर ओमन पात्र बने रहिन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मैदानव दे दिन ओ कन्या ला साधु मन। त गा। अरे मैदानव को, मैदानव को बोला ना लागे भैया। ये बात हे, सुंदर कन्या मन ला लेके साधु मन, हाँ, तारा मंदोदरी ला मैदानव दे दिन। हाँ, हाँ, सौभाग्य महाराज, जे मोला दूदी झन लक्ष्मी ल देत हो, कहे लगे राजन। हाँ, हमन सब महात्मा मन कहाँ ए लड़की मन ला घुमात रबो, आज ले तोर बेटी। हाँ, असल में कबे तो ऋषि कुमारी, उही दिन ले रामायण में लिखाय हे, मैदन्या मंदोदरी नामा। असल कबे तो मैदानव के बेटी नहीं होय ऋषि महात्मा के, लेकिन धर्म के पिता बन गे ना मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लग गे, कन्या मन दोनों झन मैदानव के राज में निवास करत हे। अउ वो, हाँ, दूसरा दिन शिव जी के पूजा करे ल तारा अउ मंदोदरी चले जात रहय गा शंकर जी के दरबार। त गा पूजा पाठ के सामान लेके, ये दे, ये मर्यादा हे माता मन, ये मुंह ल ढांकना, ये दे, ये तिल दे, ये माता मन के मर्यादा। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रहिथे, कड़ा बिजली खंभा में झपा जाए। नावा नेवा नी, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही गे। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहत हों। कैसा लगा मेरा मजाक? अतकीच आदमी थोरे हे वो, कुनकुनी में हे, कई झन आए चले। अच्छा नहीं, मुड़ेरा वाला आहे ते मेरी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आ जा कथा में। हाँ, सुंदर मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के समान। तहूं मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नी, अइसे। अच्छा नहीं, मंदिर कहीं। जोरदार भगवान हे हाथ में बना। हाँ, रेंगथे ते अइसे अइसे करही, अइसे। रेंगही ते हे। ये हाथ ला जोरदार बनाए हे भगवान। जे रेंगही ते अइसे अइसे कर। अइसे अइसे, ये हाथ ला जोरदार, एला बनाई ते बनाई, ये हाथ बिन कब्जा कपाट, ये लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा, ईच मुंदाथे त नींद परथे, दोनों को जने से बटेर के सुतथो अइसे। नी त आज काड़ी लगा दे ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे भोरहा मत रह। अतक सुंदर तन ला भगवान बना दे हे, हे नी? अउ ओकर आराधना नी करबो, पूजा नी करबो, त कइसे बनही जी? शिव जी में अभिषेक करे लग गे, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल रो अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन। सुंदर। कुमारी मन पूजा करे ल गे, शिव जी में जल अभिषेक करत हे। ओतकी जुवार रावण अउ बाली दोनों झन आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लग गे रावण अउ बाली, कथे रे, ये कन्या मन तो जीवित हो गे अउ डबल रो उसने कन्या, हे नी? त चोर चोर मौसेरा भाई हो गे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, अरे एक कन्या ल ते लेगबे, एक कन्या ल मैं लेगहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन अइसने नहीं रहा, पता लगा लेथन। ये साधु मन के सानिध्य में होही, बड़ा श्राप देथे ओमा। हे नी, चार ब्रह्म ऋषि के श्राप से तीन जनम हो गे, मैं राक्षस बनत हों। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले उबर नी पात। बाली घलो कथे, ये साधु मन बड़ा खतरा हे बबा, महूं श्राप दे हे, आज ले वो एक ठन डोंगरी में चघे ल नी सकत हों मैं। ऋषि मुख पर्वत, उहां चघहूं त मोर मुड़ी फूट जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कन्या मन पूजा करिन, अउ पूजा करके कहां जात हे? हाँ, डायरेक्ट अपन, हाँ, मैदान ओकरा उहचे पहुंचे लग गे ओहा। भोलेनाथ के दरबार ले चले जात रहय गा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। मैदानव ल देखिन ना, कथे अरे तो मैदानव के राज हे। तब तो रावण अउ बाली दोनों पहुंच गे उहां। मैदानव ल चिल्लाय लगे, मैदानव। निकलिस देखिस कथे अरे बड़ा दुष्ट विचार के मन। अतुल बल रावण, अतुल बल बाली। हाँ, आव, आव महाराज, आव। कइसे आगमन होय? कथे तोर घर हमन लड़की देखे हन, अउ लड़की देबे ते नइ देस कहाय, अउ तलवार ल उठाय गा, ये बेंदरा गदा ल उठाय। मैदानव कथे हे भगवान, नहीं केहों त मोला मार दिही, ये नगर ल ध्वस्त कर दिही, कन्या ल तो लेगी जही, तेकर ले प्रजा घलोक बांच जाय। हव महाराज, हावे। त देबे धुन नइ देत कथे, त बड़े बेटी तोला दूहूं महाराज। हे नी, अउ छोटे ले ला दे दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी फल दान कर, देख, इकर मन घर अउ सियान नइ रिहिस होही गा, जरहा मन घर। इही मन शादी करही अउ इही मन धमकी दे ल गे। पहिली मर्यादा रहिस हे जी। हव। पहिली देखे नहीं, लड़की लड़का नहीं देखे रहय। सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिता दे गा। हव, लड़की मन लड़का ल देखे नहीं रहय। हव, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहे। वाह, सही हे। अउ पूछ ले वो डोकरी दई, वो सीनियर बताही वो। पहिली के मन नहीं देखे रहय, हाँ? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो पानी वानी पीबे नहीं, त पहिली वो चाय ल भोग उही लगाथे। चाय ल? ये तो वो बांच के डार, तो लरबटाय ल पीबो, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अइसे कोकलेन छाप ऊपर धार चढ़थे वो। एक ठन घड़ी कांटा सही नहीं से। अब एक ठन नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन, हाँ, दई ददा मन बांध दे, तेकरे संग जीवन बिताय गा। हाँ, एक झन से टूरा रहय गा, माता पिता मर गे रहय गा, दई ददा मुरहा पोटा। सियान मन कथे मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो कि। कइसे? अब्बड़ सुंदर टूरा, ओला झन गोठियाबे कहे रहय। जिहां जाय तिहां गोठियाई के, ओ रहय तोतरा। तोतरा बर कते लड़की हे वो? हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे ददा, लड़की नी मिली। हे नी? सियान मन हलाकान हो गे, ला जोड़ देबो कथन ते। ए तोतरा ही देथे यार। ए टूरा अउ कहाथे सियान मन ला। ये तो हम अउ तलोन बबा कथे नी जान। हमर जबान ला काटत दो कहा। झन गोठिया कबे गोठियाई देथा। बर बिहाव होत रथे तहां जीवन भर तोतरात रथे। ये दारी नी जोतिहांव किसे, आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होइस, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजंव कि। अउ गिन गा, इहिचे आगे कुनकुनी में, मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पानी दीस, पांव परिस, सियान मन कथे खुश हो गे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अउ उसने लड़की के ददा सुनिस तहन, चाय नाश्ता बना बेटी, मोर बेटी ल मांगही कहिके, चाय नाश्ता बना। अउ लड़की के ददा पूछ पारिस गा ओ टूरा ला, का नाव हे बेटा तोर नाव कहिके। वो नी गोठियाइस, ओला तो चुपे रबे कहे रहा। तोला कथों बेटा का नाव हे कहिके, वो नी गोठियाइस गा। अउ नी गोठियाइस त लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? अउ कोंदा हे कही तहन एक झन सियान कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। के बाबा, आज मंगलवार हे, ये गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवान छोकरी नाश्ता धर के आत रहय। अरे डोकरा का कहत हे, ये गोठियाय नहीं, न खाय नहीं, वो टूरा कथे, हत तोरे आ जा रहा डोकरा। भले नी गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर देखत हे ओला वो। उही दे, अउ फेर देखत हे ओला कन्नेखी। ई दे आत रे बड़े बबा ह कहिके। ओला चलन दे न, तुमन ला का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवान खाही कथे, दिन बुड़ही आरती करही त खाही। ओ टूरा कथे, दिन तो बुड़न दे, त दमोरहूं किहिस। आरती करिस अउ बइठिस खाय बर गई। यह भा, सियान मन कथे, ये कइसे करही यार? का करना हे, खान दे ना। ओतका जुवान तो नाश्ता करन नी दे कि। त सियनहा खवई, जवनहा खवई म अंतर हे। ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गा। हे नी? अब पोरसोना धर के छोकरी निकलिस गा, रसोई डहर ले। हे नी? त ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ल। अउ रसोई डहर ले निकलिस हे पोरसोना धर के, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू ओ, मुसवा के डुप्लीकेट, छुछंदर। अउ गरगर गरगरई तेल टूरा देख डारिस। झन गोठियाबे कहे रहय, ओ पतरी वतरी नहक के कमीज भीतरी खुसर गे ददा। अउ कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। टूरा उठ गे। तू तू, तू तू किहिस। ओ तोतरा ह काला छू छू कही। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त भात परोसत रहय ते कथे, तू तू नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलग डारिन ददा। ये तू तू कहा, ये मुतवा कहा, सियान मन खात रहय ते पतरी म उलग गे। एक झन कथे, "अउ गोठियाइस हे यार," कथे, "अच्छा करिस गोठियाइस हे, नी सुनत हस?" कइसे? ये तू तू कथे त मुतवा कथे। ये टूरा तोतरा हे, तइसने वहू टूरी तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बात है सुंदर। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। लंका वाला लंका चल दिस अउ पंपापुर वाला पंपापुर आ गे। त कोन हे अगले जनम के वहाँ? बाली ह, इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम के नारी अहल्या ऊपर ओकर नियत खराब हो गे, भगवान श्राप दे दिस, अरे राजा होके कर्म ल बिगाड़ डारे, देवता होके जा बेंदरा बन, ये जाम ले ओ जाम कूदबे, राय जाम खाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा बेंदरा बना दिस, उही बाली। त ओकर प्रमुख कोन रिहिस? बीरज नाम के बानर, उही ल बलई, बड़ा ज्ञानी रिहिस ओ। त बीरज नाम के बानर कोन हे? अंजनी के पिता, ओ हनुमान जी के ओकर नाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे महाराज, मोर शादी तय हो गे, अब एला आपे ल करवाना हे। बीरज नाम के बानर बड़ा, हाँ, ज्ञानी रिहिस हे, कहे लगे ले, ठीक हे महाराज, आपके काम पूरा करबो। पूरा दिन तिथि धरा गे हे। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक बिग बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के बाजा। कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ कुनकुनी में की। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोच बाज। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, ओ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहत हे मोहरी। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहत हे? जब दे दिही, तब दे, जब दे दिही, वो कहत हे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा, नी बांची। अतका सुन डारिस ओ, हाँ, निसान हे गा, त निसान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ला बांध देबे वो, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही। कइसे? वो निसान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, भूख मर जाथे। त निसान का कहत हे? गोंज गोंज के खाबोन कहत हे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उतर जाही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। वो निसान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो निसान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल बढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पचहत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत हे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा में चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ले के में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ा दे। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। अइसे तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो यार, ये दे, मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। ए नेवताहार, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का? मत कई जन के रहा है, मैं पूजा करे आऊं, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे जी। गजाननम भूतगणादि सेवितम, कपित्थजम्बू फलचारु भक्षणम, उमासुतम शोक विनाशकारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, एला मत बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तो हई भगवान फोकट ही तोर ददा के लागत हे का? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी खवाथस, अंते तंते होगे तो डहर जाथस। समझ रहे हो? कइसे? कई प्रकार के सगा हे ना भाई, हे नी? अइसे वाला ते बरा रोटी खवा दे, हाँ भैया कुछ नहीं करिस कहीं। भले ओला कहीं खाए पिए झन दे, एला पिया दे, भले परे रहे रोड में, जोरदार व्यवस्था करिस यार कहीं। आजकल के समय अइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सगा बर व्यवस्था करत हस त भगवान आए त ओकर व्यवस्था नहीं करबे? कइसे? अउ दान करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे दाई ददा। लक्ष्मी कोन हे? सत्यनारायण के पत्नी। अउ कथा होती हे, दान करबे त लक्ष्मी कथे, "वाह बेटा, तोर घर विराजमान होए त मोला दान करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे।" कइसे? अउ गलत जगह में पुरोय मत करो। 50 रुपया खंगे देन यार, पूरी रकम आ जाही कहीं। कइसे? ओमे लक्ष्मी हर रास मानथे, तोर घर लक्ष्मी के निवास हो गे दोकहा, त जइसे पाबे तइसे दुरुपयोग करबे रे कहे। एकरे सेती आदमी ह दरिद्र हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदुपयोग करो, कथा होथे तिहां दान चढ़ा। कइसे? लीलावती, कलावती, भगवान के एती देखना, वो कथा चलत हे, अंते देखथस, वो कोचक तो माल। ओमन ला का देखत, ओमन जगह खोजत हे बिचारा मन। ध्यान एती रहा। घर जाओ, घर जाए के का कथे? त कथा म ध्यान रहे त तो अंते ल देखथो, मइनसे ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। एती देखना कथा चलत हे। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सुधि समझ के प्रसाद ल नइ खाइस, ओकर 100 झन टूरा मर गे। वाह, नानमुन बात हे का प्रसाद ह? भगवान के अपमान करबे ते ह। राजा के 100 झन टूरा मन मर गे, राजा ल दुख हो गे। पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही सत्यनारायण के, प्रसाद खाना पड़ही। राजा कथा करवाइस, प्रसाद खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे।